जे हमारे के लइकाई में मनले बाड़ी सही आया जो हम लइके बानी ऐसा नहीं कि स्टार हो गइल बानी ई तो जवान ममता जी के स्वागत बा सब हवा में ठाड़ बनी पलक तोहार बनी ये हमारा गार्जियन बानी श्री नरेंद्र सिंह जी के मामा जी श्री अवधेश सिंह जी हमारे का आशीर्वाद दिले बानी बार बार प्रणाम करो क्या बात है गाँव चाहत बानी गाना अरे करी सुमिरा नवा पूजिले चना नवा भिड़ा वाली रखी हो हमार गार्जियन बानी जी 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 हाँ हाँ ये हमारा समाज के एगो गार्जियन बानी श्री वाल्मीकि चौधरी जी अजीत राय जी हमारे का आशीर्वाद दिले बानी क्या बात है भव कहता कि माई तारा बारे में सुनले बानी कि बड़ी लोग के आगे बढ़ौले बानी हां जी हमने के तो खाली शिकायतें करावत रू सही आगे ना बढ़ा के जैसे मान तू बढ़ौलू गई करी धुरान के मिश्र महेंद्र पाठा वीर हनुमान के जग में दिया मलुआ साना पुलिस जग में दिया मलुआ साना पूजिले चरना करी सुमिरा नावा भिड़ा वाली रखी हो
बड़ी आशीर्वाद दिले बनी हमारा प्रधान चिमनी हाँ जी श्री संतोष राय जी हमारे का आशीर्वाद दिले बनी। जय हो संतोष राय जी के बार बार प्रणाम करो, आशीर्वाद के प्रतीक्षा बा। क्या बात है भक्त कहता के शत्रुधन भैया ए भैया सूर न सहूर दुर्गनि गवन से सूर न सहूर दुरवा बनि गवन से भइल नइखे भेटिए माई अक्षर करी ऐसे भइल नइखे भेटिए माई अक्षर करी ऐसे जब हम जितेंद्र सोझा भइले सरेना गोलुआ के सवार हो जीवाना जो बड़ी पुरान रहे पूजिले चरणवा करी सुमिरनवा आरे की पूजिले चरणवा अब करी सुमिरनवा बीड़ा वाली रखी हो दे भजनवा ठीक लगल तो एगो ताली बजा दे तो सब कलाकारवा खुश रहे। जय हो जय हो। ये हमारा विकास भैया जैसे हमारा रविंदर चाचा कविंदर चाचा बानी अब राउर प्रोग्राम होखे रोडे ना जाम होखे तो कौन काम के रह दिए जाम। आई रानी जी और ममता जी